नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करता। नकारात्मकता आ सकारात्मकता के दिशाई सब पर अपन अपन सोच होखेले। हमरो बा आज हम जौना पुस्तक के चर्चा करे जा रहल बानी वो पुस्तक बिया भोजपुरी कविता के इतिहास। ई नाम सुनते ढेर लोगन के फेसबुक या लमहर लमहर पोस्ट जरूर याद आई आ वो पोस्टन पर भइल बिस्मादल टिप्पणी आंखी के सोजा से गुजर जाई। भोजपुरिया समाज में बाल के खाल निकाले आ अंगुरी उठावे के लमहर परंपरा रहल बा जवन अजुओ ले जियतार बा। बाकी हमरा त ई लागेला कि आलोचना का लक्ष्मण रेखा के सम्मान करे के चाहिए। तो हम जौने किताब के चर्चा करे जा रहल बानी वो किताब बाटे भोजपुरी कविता के इतिहास। यह किताब के इतिहासकार बाड़न डॉक्टर ब्रजभूषण मिश्रा जी। प्रकाशन संस्थान बा मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली। आज प्रकाशन वर्ष 2024। भोजपुरी कविता के इतिहास कोनो भी भाषा के इतिहास लिखे का मतलब ये होला कि वो भाषा के आ सभ्यता के संस्कृति के तरह से अलग अलग समय में कतना विकास आके तरीके से भइल बाटे। कौने भी भाषा में सब पहले कविता के ही इतिहास लिखाला कहे से कि लोग पहले कविता करे शुरू करेला, बाद में नाटक आ फिर धीरे धीरे गद्य पर आवेला। इतिहासकार यह किताब के संरचना करत बे दूगो किताबन के विशेष रूप से याद कैले बाड़न भोजपुरी कवि और काव्य बाबू दुर्गा प्रसाद सिंह जी के आ भोजपुरी प्रकाशन के 100 बरिस पंडित गणेश चौबे के। भोजपुरी साहित्य कविता के इतिहास पुस्तक कुल 8 गो अध्याय में बटल बाटे। 8 अध्याय के में का समेटल गईल बा आ किस तरीके से ओकर अध्याय बाटल गईल बा उ नाव से रउरा के बुझा जाई। पहला अध्याय बाटे पूर्व पीठिका, दूसरा अध्याय सिद्धनाथ काल, तीसरा अध्याय लोक गाथा लोकगीत काल, चौथा अध्याय आध्यात्मिक काल, पांचवा अध्याय देशभक्ति काल, छठवां अध्याय रचनात्मक आंदोलन काल, सातवां अध्याय विकास काल आ आठवां अध्याय समकालीन वर्तमान काल। कविता के विकास कैसे कैसे कोने कोने काल में भइल है, समयानुसार ओकर काल निर्धारण कइल गइल बा। यह पुस्तक के इतिहासकार डॉक्टर ब्रजभूषण मिश्रा जी के द्वारा एकरा पहले जौन भी भोजपुरी कविता के इतिहास बाटे तवन शोध के कसौटी पर पूरी तरह से खरा नइखे। ई इतिहास शोधपूर्ण इतिहास बाटे। सभेले खास बात जवन इतिहासकार अपने आत्मकथ में कहले बाड़ा वो ई कि इतिहास लेखन कबू पूरा ना होखेला, हमेशा अधूरा रहेला। यह इतिहास के पुस्तक में कमी बेसी हो सकेला बा होकबो करे, बाकी एक किताब के उद्देश्य स्पष्ट बा। भोजपुरी में साहित्य नइखे भा अश्लीलता के आरोप लगावे वालन के सटीक जवाब ई किताब दे रहल बा। भोजपुरी कविता के इतिहास के जो पूरे काल निर्धारण बा, काल निर्धारण में हो सकेला 2-4-10 साल आगे पीछे का स्थिति होके दूसरे इतिहासकारन का हिसाब से, बाकी लब्बो लुआ तथ्य के नजदीक बाटे।
हम समकालीन इतिहास के विषय में कुछ बात कहल चाहता नहीं। समकालीन भा वर्तमान काल जौना के इतिहासकार डॉक्टर ब्रजभूषण मिश्रा जी 2001 से 2019 तक ले बाड़न। कारण 2019 लेवे के ई रहल बा कि किताब के संरचना के शुरुआत 2019 में भइल रहल, ऐसे 2019 लिखल गईल है। आज हमने के बात करतानी सन 2025 में। एहमें वहाँ के 69 गो कवि लोगन के काव्य रचना पर चर्चा कैले बाड़न आ 82 गो कवि लोगन के नाम उद्धृत भइल बा यह किताबी में। तो कुल मिला के ई कहल जा सकेला कि एक जगह तथ्य परक चीजुयन के बिटोर के शोध बदे भा भोजपुरी में रुचि राखे वालन खातिर अतना सामग्री इकट्ठा कई आसान बात नहीं है, आ ना आसान होला। भले ही लोग कौनो तरह के अंगुरी उठावत होखे, बाकी ई काम आसान ना होखेला। आ दूसर का बात ई कि जमन आज हुई किताब हमनी के सोझा आइल बा, ई अंतिम नहीं खे। ई एगो आधार जरूर बनी, एगो नजीर जरूर बनी आगे इतिहास लिखे वाले लोगन के खातिर। तो आगे कोनो भी इतिहासकार के खातिर एगो प्लेटफॉर्म तैयार हो चुकल बाटे कि और बेहतरीन अगर कोई करल चाहता तो ओकर स्वागत बा। भोजपुरी साहित्य जगत ओकर खुल के स्वागत करी। यही शब्दन के संगे हम आज अपने चर्चा के विराम दे रहन बानी। जय भोजपुरी।